छत्तीसगढ़ के कलाकार मन बर विदेश जाय के रास्ता होइस आसान। प्रदेश के कलाकार विदेशी मंच म अब अपन कला के कर पाही प्रदर्शन। संस्कृति विभाग, छत्तीसगढ़ शासन अउ नई दिल्ली के बीच समझौता पत्र म परस्पर सहमति के बाद अधिकारी मन करिन हस्ताक्षर। मुख्यमंत्री भूपेश बघेल राजनांदगांव के डोंगरगांव विधानसभा क्षेत्र ल 80 करोड़ रुपया के विकास कार्य के दीस सौगात। लाल बहादुर नगर म विभिन्न विभाग के योजना के तहत 77 हितग्राही मन ल कई सामग्री के करिस वितरण। महासमुंद के पिथौरा शहर ले 5 किलोमीटर दूरिहा ग्राम किशनपुर म भगवान शिव जी के प्रगट होए के अफवाह ले इहां भक्त मन के जुटत हे भीड़। रोज लाखों नारियल अउ हजारों रुपया के चढ़त हे चढ़ावा। एक महुआ पेड़ के नीचे एक पत्थर म गुलाल अउ बंदन लगा के चढ़े हे फूल माला। ग्रामीण अब इहां मंदिर बनाए के बनात हे योजना। बिलासपुर के गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय युवा कार्यक्रम अउ खेल मंत्रालय के राष्ट्रीय सेवा योजना के छह राज्य के 200 वॉलंटियर गणतंत्र दिवस परेड 2023 के तैयारी बर 10 दिन के करही कैंप। कर्तव्य पथ म राष्ट्रपति ल सलामी देही जीजीयू के स्वयंसेवक। दुर्ग एसपी अभिषेक पल्लव ह कांस्टेबल सहदेव ल महादेव ऑनलाइन सट्टा ऐप म शामिल होए के चलत करिस सस्पेंड। आरोप हे के साल 2020 ले कई महीना तक बिना कोनो सूचना के रहिस गायब। सबो सबूत सही पाए जाए म सहदेव ल नौकरी ले करे जाही बर्खास्त। रायपुर के सड़क म घुमइया आवारा कुकुर एक परिवार के जिंदगी भर के दर्द के बनिस कारण। एक युवक बाइक ले घर जावत रहिस, तभे रात के बेरा कुकुर मन दौड़ाइस, संतुलन बिगड़े म हादसा के होइस शिकार, युवक के हो गइस मौत। राज्य सरकार ह धान खरीदी बर 16 जिला म 28 नवा केंद्र खोले के अनुमति करिस जारी। ये केंद्र मन म धान खरीदी के सब्बो आवश्यक सुविधा दे के करे जाही संचालन शुरू। अब 2525 जगह म करे जाही धान खरीदी। मुंगेली के सरगांव नगर पंचायत अध्यक्ष के खिलाफ अविश्वास प्रस्ताव अचानक स्थगित करे म पार्षद मन जमके मचाइस बवाल अउ करिस हंगामा। जानकारी मिलत ही पूर्व नेता प्रतिपक्ष अउ बिल्हा विधायक धर्मलाल कौशिक समर्थन करत धरना म बइठिस। बलौदाबाजार के सुहेला थाना क्षेत्र म तेज रफ्तार कैप्सूल वाहन ह करीब एक दर्जन मवेशी ल रौंदिस, जेमा पांच मवेशी के मौका म ही होइस मौत। घटना के बाद गुस्साए ग्रामीण मुआवजा के मांग ल लेके करिन चक्का जाम। थाना म समझौता होए के बाद ग्रामीण होइन शांत।